इही मेर नदी किनारे रहिस, ज़्यादा दूर नहीं रहिस हे, त मैं सोचे हूँ खा पी के चलथों अइसे कहिके। त कुसुम गिराए बर मैं इकट्ठा कर रहे हूँ पथरा। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया व्लॉग में। तो संगवारी हो, अभी मैं ह मस्त शाम शाम के व्लॉग स्टार्ट करत हूँ। और आज एक ठो मस्त वाली चीज़ दिखात हूँ संगवारी हो। मोर कमल फूल अभी तक खिले है शाम तक, वैसे शाम तक रोज बंद हो जाथे, लेकिन आज खिले है मस्त। ये तो देखो, एक नंबर यार, नील कमल एक नंबर। अभी व्हाइट कमल भी जगाए हूँ, लेकिन व्हाइट कमल नहीं होए। ये वाला नील कमल के पत्ते और ये वाला व्हाइट कमल के। व्हाइट कमल के अभी छोटे छोटे बड़े बचे हैं, बढ़ही ना ओकर बाद अउ का मस्त लगही व्हाइट कमल ह सही में। मतलब मोर नाम अरविंद है, अरविंद के मतलब सफेद कमल होथे, सफेद कमल तको लगे रही त अउ मस्त लगही एक नंबर। अउ एती साग भाजी मन तको मस्त हो गे एक नंबर। ए काय, कोई जानथो? भिंडी जानथो, मोला पता है। मैं मजाक करत। अउ आज के मौसम तो ऐसे है कि पानी गिरही कस, लेकिन देखथन का होथे। ते रोज ऐसने बनाथे, लेकिन गिरे नहीं यार। देखो ना, सूरज पूरा ढक गए, लेकिन पानी के कोई है नहीं, ठिकाना नहीं, गिरही कि नहीं, का भरोसा। गिर भी देथे और नहीं भी गिरे। फिलहाल अभी तो मैं जाहूँ मोर धन्नो मस्त साइकिलिंग करे बर। अतेक मेहनत से बनाए हूँ तो रोज के घूमना तो बनथे शाम के मस्त। चलो मस्त तैयार हो जाथन, ओकर बाद चलबो घूमे बर। तभी पानी वानी नहीं गिरे से तभो ले हमर किचन गार्डनिंग ह मस्त हरा भरा है, काबर कि रोज पानी डालथे ना किचन गार्डन में। मम्मी के हरे पूरा यार, एक नंबर मस्त है। हमने पौधा जगा रहे, ओमे से सब पेड़ मस्त है, ओत्ती जगह वहत्ती, जगह वहत्ती, लेकिन दिखत नहीं है। रोज सुबह सुबह मस्त पानी तको डाल देथे एक नंबर। तभी संगवारी मैं मस्त तैयार हो गया, मोटरसाइकिल तक तैयार हो गया, तभी मैं जात हूँ मस्त घूमे बर अकेला। माँ कैसे देखे, जात घूम के आहूँ। तो अभी तो मैं मस्त अपन धन्नो लेके निकल गया हूँ घूमे बर, साइकिलिंग करे बर मस्त। तभी संगवारी हो, मैं मस्त घूमत घामत आ गया हूँ। यहाँ एती है पूरा जंगल और एती है पूरा खेत। घूमत घामत सबो डहान ले घूमत हूँ का मस्त। अभी देखो नांगर वांगर सब जोता गे, खेती किसानी के दिन आथे मस्त। तो अभी संगवारी हो, मैं मस्त घूमत घामत आ गया हूँ एक नंबर नदी में मस्त। पूरा नदी अभी बारिश होवत है ना धीरे धीरे, तो पानी गंदा है एकरे सेती। और अभी एकदम अच्छा से बारिश है ना, तो पूरा जितना बड़े दिखत है ना, पूरा भर जाथे यार, तब एक नंबर लगथे। हाईवे रोड कस मस्त चौड़ा है नदी ह तको। और एक नंबर पानी तको नहीं है अभी, आही धीरे सबका। अब आही बरसात के सीजन अब चालू हो गया, समझ जाओ, अब आही धीरे धीरे पानी। तभी संगवारी हो, मैं अपन धन्नो लेके मस्त आ गया हूँ कुसुम पेड़ में कुसुम खाए बर। एक नंबर मस्त। इही मेर नदी किनारे रहिस, ज़्यादा दूर नहीं रहिस हे, तो मैं सोचे हूँ खा पी के चलथों अइसे कहिके। तो कुसुम गिराए बर मैं इकट्ठा कर रहे हूँ पथरा, कोहा मारहूँ, गिराहूँ दबा के, फिर खाहूँ कुसुम ला मस्त। अभी फिलहाल मैं मस्त कुसुम गिरा रहे हूँ, पत्थर मारे से ये दे, ज़्यादा कर नहीं गिरा, थोड़ा सा गिरा, सिर्फ खाना नहीं रहिस मोला, दू चार पीस बस खाना रहिस हे। और घर लेके तको जाना नहीं है, काबर घर में भी कोई नहीं खाए, फालतू खराब होत पड़ रही, से ज़्यादा नहीं गिरा हूँ। पेड़ तो अब्बड़ अकन है, बड़े जन, और फले भी बहुत अकन है। तो फिलहाल चलो अतने ल खाथन, ज़्यादा गिरा का करबो, खाना नहीं है तो। नहीं तो फिर पेड़ में चढ़ के भी गिरा सकत रहेन, काबर कि वो मेरा कुसुम पेड़ है छोटे वाले, लेकिन अतना बहुत है यार खाए बर। तो अभी तो मैं मस्त कुसुम उसुम खा के निकल गए फिर से वापस घर तरफ। एक नंबर मस्त। कतेक ले घूमूँ यार, ज़्यादा नहीं घूमूँ इसके के। तो अभी संगवारी हो, मैं घूमत घूमत मस्त चले गए रहूँ गार्डन, गार्डन वार्डन तक घूम रहे हूँ मस्त, साथ में इसी पीछे कलेक्ट्रेट तरफ। अब चलो एकदम शाम हो गए, अब चलथों घर, बहुत टाइम तक हो गया, मज़ा आ गया घूम फिर के। तो तभी संगवारी हो, मैं मस्त घर पहुँच गया और मोर स्वागत होवत हे लाइट गोल के साथ, पूरा लाइट गोल हो गया यार मुराद के साथ। का मतलब, मैं घर में बाहर ही घूमत रहितेंव ओकर ले बढ़िया, और गरम में तक है अंदर में एकदम खतरनाक वाले। अभी तो मस्त लाइट तक आगे और माँ और भैया मन तो गए घूमे बर। अभी फिलहाल मैं अकेला हूँ, मैं करत हूँ मस्त पढ़ाई लिखाई नहीं करत हूँ, एडिटिंग करत हूँ मस्त। तभी संगवारी हो, माँ मन ह आगे वापस घर मस्त, और बनात हे माँ ह मस्त खाना फटाफट से मोर बर। माँ घी डालबे? चुर गई सब्जी। जल्दी बनाओ, एकदम भूख लागल, अतिक लेट से आए हस। माँ, दे न जल्दी, भूख लागत हे। तभी संगवारी हो, मोर खाना मस्त आ गे, रोटी और सब्जी। चलो मस्त फटाफट से खा लेथन, भूख धूप तो लगथे यार, बहुत खतरनाक। तो अभी संगवारी हो, मोर खाना पीना मस्त हो गे, ये दे बिस्तर तको बिछ गे। तो चलो अब सीधा सुतना हे, बहुत ज़्यादा रात हो गे और साइकिल चला थक तो हो गे हँव। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग करते हैं यहाँ पर खत्म। वीडियो अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। ये दे, एक नंबर यार, नील कमल एक नंबर। अभी व्हाइट कमल भी जगा हूँ, लेकिन व्हाइट कमल नहीं होए। ये वाला नील कमल के पत्ते और ये वाला व्हाइट कमल।